अकेले। जाने कहाँ बातन में लगे हुए, झड़ी लगाए हुए कितनी बातन। हम तो परेशान हो गए जा आदमी से, इतनी शिकायत है आदमी से, बिल्कुल परेशान हो गए। पूरे गाँव की तो उरानी आ, सब औरतें ऐसे कहती, हमसे कहती, तुम्हारा जो आदमी जाने कितने को बोलत, जाने कहाँ गप्पे लगा रहो है बैठो बैठो। परेशान हो गए हम तो इनसे बिल्कुल, हैं। जाने कितने मुँह चला, तू क्या बातें करत। भैया, मैंने मुड़ी तो पका रखना, आज भाई शिकायत करने का मेरा आदमी निकल गया। आज भाई। सास की शिकायत करने आज भौजी लेगा हम जो आया है, तो आई ना हमारे लेगा। भौजी, ओ भौजी। का है लाला, ये कहीं ऊपर? अरे होते हैं। आओ, कैसे है भगत आए? अरे, ये कछु न को, भगत देवा है। कछु नहीं लाला, तुम काहे भगत आए, हम जानत हैं। अरे भौजी, बहुत परेशान है मैं तुम्हारे से। का बता दिया, इतने परेशान हो गए हैं। का हो गओ? का, कछु नहीं का हुआ तुम्हें। का कर दो? भौजी ने मोर दिमाग ही पका रहा है। का हो गओ? मुझे काम ही नहीं का उनके वहाँ में। परेशान कर रहे। बहुत परेशान कर देना। लोग कौन हो? जा के रहे। क्या? बाबू सुना का चुरन दो, अब हम बुला रहे हैं बेबे को, हम खुद पक गए। बुला लो अपने घर, वो कहे हो ना। आदमी ने हमारी ऐसी बिल्कुल जहाँ देखो जहाँ बदनामियाँ करके रखवा दई ने। काऊ सुना का जुलाला आप तो। आया हम ना के काऊ से नहीं। अब हम बुलवा रहे, ठीक है? हाँ। हाँ। परेशान हो गई ये आदमी से, जाने कितने का मुँह चला तो बताओ, लाला शिकायत लेके आओ, कैसे मोर जिंदगी कटे। जाने कहाँ गप्पे लगा रहा है, बताओ, की शिकायत आ गई, कल की शिकायत आने। परेशान हो गई, आन दो, ई कौन घर है, हम देखें यार, परेशान हो गई इसे। तो रह जावे, अगर इनके जगह बैठ जाए, दिमाग खा रहा, बड़े, बड़े, बड़े लगाए हैं। क्या है? सुनो तो। हाँ? ये फालतू को मुँह काहे चलाओ, जहाँ देखो तहाँ। कितने में फालतू को मुँह चलाओ? जानो फिर जाओ तो, अब लाला के रहो तो भैया मैं परेशान कर रहे होते भी, बड़, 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 बड़ काहे लगी रात तुम जी? अच्छा, वो भी आओ तो। आओ। अबे तुम कहाँ गई थी तुम? बर्तन धो रहे अच्छा, थे। बर्तन? हाँ। बर्तन तो पता ही है तुम्हें के वो बेला एला मांजो कि नहीं मांजो? तो बर्तन तो सब ही अरे तो तुम शांत तो रहो, बट टाठी रही थी, तुम का कहत रही थी, तुम कछु कहती कि नहीं कहती नहीं? अरे वो तो बस झाड़ू रही थी लगवे के लाने। तो हमारे तो सुनो। झाड़ू तो ठीक है, मैं तो जो जाना थे कि उते कहाँ तुम ना आए, गाँव में जाती मैंने सुनी। कब सुनी? अरे तो गाँव में जाती भी हो तो बे, अब बे चार आदमी भी मुही होना उड़ाना लेके यहाँ, अब दिक्कत जा है कि तुम ना जाएंगे ज्यादा गाँव में, तुम्हें क्या करने गाँव में जाके? मोह नहीं पिरा। अरे तो मोह तो पिरा है, मोह तो ऐसो को तो ठीक है चलाती रह, अब मोह तो ऐसो, अब तुम्हें बताएं कि रोटी वोटी बनाई कि नहीं बनाई? सब कुछ रोटी वोटी भी नहीं बनाई। देखो, अबे तक तुमने जो ही काम नहीं कर पाओ, तुम्हारे बस की है का? तो है का तुम्हारे बस की? कछु है तुम्हारे बस की? अरे तो बस झाड़ू डई होते, झाड़ू लगवे के लाने। तुमने का करो? तुमने जिंदगी में का करो? हमें तो जो बताओ पहले। तुम्हारे संग कैसे तुम्हारे बाप ने हमें चुनो तो, हैं? कछु समझ ही में नहीं आउत हमें तो। और तुमने का करो, हमें जो बताओ पहले। ओते भी भैंसियाँ नहीं लगवे के लाने, ओते तुम भैंसी लगा ले आउती भैंसियाँ। अरे तो तुम सुन रही के सुनाती नहीं है? हमारी तो अरे तो हमारी तो सुनो पहले, तुम्हारी तो सुन तो ले। अरे तुमने जिंदगी भर सुनाई हमें, हम तुम्हें कब बता दे? हमारी सुनो तुम, तुम्हें बता दे रहे, ठीक है? अब मुँह नहीं पिरा दो। अरे मुँह तो ठीक है, मुँह तो पिराते ही बड़, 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 अरे बड़, बड़, बड़ तो ठीक है। अब तुम्हें पता है गोते से पैसा मिल लेते, अब मैं पैसा मंगावे के लाने गओ। अरे, होते हम तो ससुर मोबाइल लगाया। अरे सुन तो लो, इतना सुन तो लो। कौन भाग रही तुम? कब रोते? ससुर, ऐसी लुगाई मिली, मोय तो ऐसी लुगाई मिली कि मैं का बताऊं, मैं तो मोरी तो जिंदगी पेस्ट हो गई। ये तो सुनात सो सुनात, बे लोई सुनात, ससुर जे मोरी घरवाली लोई सुनात, ऐसी घरवाली दई भगवान ने कि मैं का बताऊं, मोरी तो जिंदगी पेस्ट हो गई। नहीं तो मोरे बारे में ऐसी ऐसी चर्चा करन लगे कि मोय ससुर गपोड़ी चंद बना है। आप यहाँ बताओ भाई, जाओ कि मैं गपोड़ी चंद लगात हूँ तुम्हें। देखो, ऐसी बात है कि अब ससुर मोय गाँव में जाने तो इसने इतनो, इसने बिल्कुल कछु ना पूछो। ई घरवाली से मैं तो पिष्ट हूँ। बताओ लो, गाँव की तो सुनत तो सुनत, जा घरवाली नहीं सुनत मोरी तो, मैं तो बर्बाद हूँ। चलो अपना गाँव को देख आवे। अरे गाँव को, गाँव में जाओ जरूरी है। बेभाव ना बनाओ, फिर मैं का कहूँ जिंदगी। कोई मोरी बात ही नहीं सुनत, मोरी बात ही नहीं सुनत, कोई बात ही नहीं सुनत। सास को कपूरी अब भीतर घुस जान दी। फिर खड़े होके बाहर। अरे अरे, सुन तो भज्जा, सुन तो भज्जा, तैं कहाँ पड़ गओ, कहाँ पड़ गओ? मोए ससुर गपोड़ी काए समझत, गपोड़ी काए समझत? सुन तो ले भैया, सुन तो ले। अरे ससुर गपोड़ी। ए भैया, ए, सुन तो ले, सुन तो ले, सुन तो ले। तो रिश्तेदारन को पता नहीं है, तो बैठा गए, मोए गुटखा लेवे गए, आई नहीं है लौट के। बताओ। ऐसे रिश्तेदार ही ना देखे मैंने। गुटखा लेवे गए, अबे लो नहीं आया। आ गए? आओ, आ गए यार। बहुत देर लगा दी आप। अरे यार, दुकान पे गए थे, दुकानदार को मिल हुआ है। हाँ, क्या है? आओ। तुम्हें गुटखा लेवे ऐसे गए जैसे तुम वहाँ गए हो मलहा से? अब मलहा गए थे, अब मलहा तो ऐसो के गुटखा लेवे ठली वहाँ सो कहाँ चला जा ठाड़े हो गए। कौन है सो गुटखा तो दो? गुटखा कौन ले आया है? भाई। अब मिलो ही नहीं है। मिलो नहीं है? हाँ, हाँ। दुकान नहीं खुली? दुकान ही ना आती होते जितने गए। चलो तो दूसरी दुकान से ले लिया। चलो दूसरी दुकान पे चलो। आओ, आओ, आओ। जो को आया? जो, अरे जो तो भारी गपोड़ी है, आई गाँव को मैं ही बैठा तो मैं। अरे राम राम पहुँचे महाराज, राम राम पहुँचे, राम राम पहुँचे। कहाँ जाए, कहाँ जाए? सुन तो लो तना, सुन तो ले। अरे मैं नहीं सुना, मैं तो जा रहा हूँ। अरे सुन तो लो, सुन तो लो, सुन तो लो तना, कहाँ भाग रहे हैं? जा गई। अरे तुम सही में लगा, कहाँ के रिश्तेदार है? हम इधर ही। अरे राम राम। अपन कहाँ गया? मैं तो यार सैनपा गाँव पर, सैनपा गाँव पर। जा गई। वो इते कैसो आवो भाव? तुम कौन गाँव के आ, जा तो बताओ तो। जा गई, सुन तो हमारी। तो कौन गाँव के आ, तुम बताओ तो, हमें तो बताओ। तुम आए थे। अरे यहाँ बैठ लो, आए। अरे रिश्तेदार, सुन तो लो। अरे तुम बड़े दिन में यार, राम दी रे, राम दी बड़े दिन में आए। तुम जाके किते कौन गाँव के आ? हम जाके कौन गाँव के आ, जो तो बताओ। अरे तुम गाँव कौन नहीं आ रहा? अपने गाँव को नाम नहीं आ रहा। अरे कौन राजापुर? कौन राजापुर, जो तो बताओ। अरे दो तीन राजापुर है ना, एक उत्तर प्रदेश में राजापुर है। हमारी तो सुनो। अरे ये नहीं है भी अपने कबीरदास कौन है, उनको जन्म भी बहुत होते हैं। अरे तो कितने से सुन लो। अरे तुम आए कैसे? अरे तुम बढ़िया आदमी हो, राम दी लेके ऐसे आदमी, राम दी, राम दी ऐसे आदमी, राम दी आज नहीं मिले। ये मेरे रिश्तेदार गाँव को। राम दी मो को कोनो बात नहीं। मोई सुन लेते ना यार। भैया कोनो बात नहीं कर, पूरे गाँव है मोसे। तै सुन तो लो। ए भैया, ए, नाम तो बताओ अपना, का नाम है तुम? तुम मोई नहीं मानते हो। अरे तो का नाम है, बताओ तुम्हें अपने नाम, तुम्हें अपने श्याम आओ। अरे तुम नाम तो बता दो भैया मोए। नाम, अरे तो भैया का दिक्कत है तुम्हें? अरे का दिक्कत है भैया? का दिक्कत है तुम्हें? अपना नाम ही नहीं आ रहा होगा भैया, जो तो बताओ। अरे सुन तो लो दाऊ, अरे, अरे मोए प्यारे से दाऊ, हमारे तो सुन ले तो राम जी गाँव भर में कोऊ मोसे बात नहीं करे। अरे पूरा गाँव मोसे डरात है, का पता मोए अंदर का ऐसी खासियत है। राम जी आदमी का देखो, तुम बहुत बढ़िया आदमी हो, बहुत बढ़िया। अरे सुन तो लो भैया, अरे तुम्हें तो सुनावे लगे जैसे। हमारे को जो सोना लगा तुम। अरे आज लो, आज लो ऐसे आदमी नहीं जो ये मोए लगा। राम दी ले, तुम्हारे शुक्रगुजार हूँ कि तुमने हमारे संग 5 मिनट बिता ले, 5 मिनट बिता ले। राम दी में आज पहलो आदमी मिलो मोए। अरे दाऊ सुन तो लो, तेरे किते की आओ, कछु अपना तो बताएं जाओ। अरे दाऊ छोड़ दे तू मोए। अरे तेरे सुन तो लो। नहीं बंद हो। अरे ये बताओ, आज लो राम दी, आज लो ऐसो आदमी नहीं मिलो मोए जिंदगी में। अरे सुन तो लो भैया, सुन तो लो। अरे कहाँ जा रहा है भैया, कहाँ जा रहा है? ससुर, ससुर, को मोई बात नहीं सुन, को नहीं सुना। पता लो पूरा गाँव डरा रहा हूँ आजकल। मैं तो क्या बताऊँ, मैं तो पिस्ट हूँ। राम दी ले, राम दी ले, राम दी ले, मोई तो कुछ ऐसे नहीं कर रहा, मोई तो कोई बात ही नहीं सुन। ओ देवी जी, तो मैं तैयार हूँ। अरे आप तो, हमें तो समझ में नहीं आई कछु। राम दी, मोई इतनी भूख लगी। राम दी, जितने आदमी हैं उनने मोई बात सुनी, सो राम दी एक एक भग गए, एक एक भग गए, मैं क्या बताऊँ। राम दी, राम दी, राम दी, मोर रोटी खाने देवी जी, तुम समझा नहीं है बात की ना, समझ। मुँह बंद रखो तो। अरे मुँह बंद, मुँह बंद तुम रख लेते, तुम्हें बताएं। लेकिन एक आदमी मिलो, आज उसने मोरो मूड पका दओ। तुम्हें बताओ, उसने अपने गाँव को नाम लो, बताओ, कहाँ जाए तुम रोटी, ये चाहना मोर रोटी। रोटी तो दे दो राम दी ले। देखो सुनो तो। मोए तो इत्तो खराब लग रहा राम दी, तुमने रोटी तक नहीं दई मोए, मैं भूखा से डो जाओ। राम दी, ऐसे में कहाँ लो लो, कहाँ लो लो, मैं ऐसे भूखा रहा। कहाँ जा रही तुम? सुनो तो, सुनो तो, सुनो तो। कहाँ जा रही तुम? तो तनक बंद तो, मुँह बंद तो कर। अरे रोटी, अरे रोटी खाने देवी जी, जल्दी आओ, जल्दी आओ, तुम कहाँ जा रही हो? मुझे तो बताओ, हमें तो कुछ समझ में नहीं आ रहा, हमें तो कुछ समझ में नहीं आ रहा। अरे मुँह तो ठीक है, पिरात ही है, ऊकी दिक्कत नहीं है, ऊकी दिक्कत नहीं है, बिल्कुल नहीं। तुम पहले रोटी तो ले आओ, रोटी ले आओ राम दी ले। कहाँ जा रही तुम, कहाँ जा रही? सुन तो लो, अरे सुन तो लो देवी, राम दी ले, मुझे तो कोई बात नहीं सुना। का भैया? हाँ? जाके वो हाउ तो देवराज। हाउ? वो है कौन है? वो घर ते है। इतना बेकार आदमी, इतना बेकार। मैं बैठ गया था ना गोते। हाँ। मूड़ खराब हो, मैंने कहा, पक गया, मैंने एक बात नहीं सुना कोई की। काहे? कहाँ पर तो क्या सुना? जो आ। आओ जो या। वो है घर है। अरे भज्जा, कहाँ के हो? अरे हम गुंजनिया के यार। क्या बात है भज्जा, हम तो पहली बार देख रहे हैं आपको। ये तो रिश्तेदारी आए थे हम सैनपा में। हाँ। जाके के देवराज का जन्म भी आप ही घर से है का? हाँ, हम ही को घर वालो है। अब का कर दा भाई साहब? अब जो कर दा सो हमारी आत्मा जानत के हम जानत। अब भाई साहब रहन दे, अब नहीं कहो भाई साहब, बैठ लो, पानी आनी पी लो भाई साहब। तो नहीं कहो, हमने सुना, हमने गाँव में पूछी एक भैया से। हमने जाके कि हमने की, जी इनको घर कहाँ है, सो ठीक लड़का मिलो हमें रास्ता में, उन्हें बताओ हमें। कर ले जो है उनको घर। हम बैठे थे यार एक जगह बड़ी सुकून से, बढ़िया हम मोबाइल चला रहे थे और एक रिश्तेदार थे हमारे, सो रिश्तेदार भी जानत हैं, वे तो इतई के सहन पे किया थे, तो वे जानत हैं, सो वे भग लगे, वे तो हमें ही को छोड़ के भग गए, हमारे सगी रिश्तेदार। और जो आगो देवराज, आपको मतलब अब गलती हो तो कछु क्षमा करिए। ना, कछु नहीं है। आप घर से? जई नाम है उनको। हाँ। वे आ गए, सो जो उनने हम कह रहे कि इतना मूड़ खाओ, इतना मूड़ खाओ कि कोई सुनता ही नहीं है। ऐसे है आपके आदमी। जा आदमी ने तो हमारे गाँव में तो गाँव में, आन गाँव में भी बदनामी करा कर रख दई। अब बताओ जी, कहाँ तक कहा जे लला का उसे ना का जो रन दो। अब हम बताएं, उन्हें आदत है बोलने की, बोलते ही रहा, बोलते ही रहा। हमने बहुत आदमी देख ले, एक से एक आदमी देख ले, लेकिन ई जैसो हमने आदमी नहीं देखो। हम कह रहे कि कोई एक बात नहीं सुना, पूरा चिकड़ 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 चिकड़, मुँह तो मूड खराब हो गया, लगा तो मार हो दिया। अब तो कछु हमने गम खा गए। लला अब रन दो, काऊ से न कज्जो, हमारी बदनामी हमें वो कोनो बुराई नहीं है, हम तो बस इतने के भी आए थे, हमने चलो बता दे इतना, ठीक है, जा रहे हैं। हाँ लला जाओ, आन दे, आ जाको मुँह बंद नहीं करा पा, हमने कछु नहीं करा पा। गाँव के तो गाँव के, आन गाँव के तो आन गाँव के, हम तो पक गए भगवान, कि ऐसा भगवान ने जाको मुँह बनाओ, परेशान। आन दो आज ही काम किए थे। मुँह यहाँ जाके को क्या भाई चिपका दे के मुँह में। बताओ कहाँ के बता रहे थे, हम तो भूल गए। कौन गाँव को लड़का है, तो वो उसे बता बड़ा बड़ा लगो के अभी। और राम दी, राम और जो आगो, जो आगो। राम दी भाई साहब, कहाँ जा, कहाँ जा? तुम सुन तो लो, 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 सुन लो। और तो हमारे गए, हमें तो यकीन नहीं आया, अपनी बात नहीं यकीन आया। कहाँ जा, कहाँ जा भैया, कहाँ जा? बता दो, मोए खाया को जो, मोए खाया, मोए तो कुछ समझ नहीं है, मोए तो कुछ समझ नहीं है। अरे हाँ, मोए तो समझ नहीं है। कितना मुँह चला ऐसा ना, ना, आदमी, ना, ऐसा ना, भगो। जाके हमारी बात तो सुनो, सुनो तो, सुनो तो। अरे तो सुनो तो, हमारी बात तो सुनो। अरे तुम सुन लो, हमारी बात ही सुन लो। जाके वो आदमी है तो लाल टी शर्ट पहने तो, वो इधर कह के लाने आ तो। अरे तुमने ये सुनो ना, भगा दो, हाँ। अरे ये सुनो ना, हाँ, वो सब बात करने थे। वो तो सुन तो लो। अरे, अरे, मैं बात तो सुनो, बात तो सुनो। बोल, अब हम बोले, अब मैं सुन। अब मैं सुन। कर, सबने बदनामी करत फिर रहा हूँ। कहाँ की है तुम्हें मेहमान? मैं बोले तो सुने बस। हम सुनो, मैं सुनो। वो बंद कर, बिल्कुल। तो नहीं बोलो तुम। इतने बोला तो तुम। हैं? वो रिश्तेदार कहाँ के आते? बाहर के रिश्तेदार आते, हमारे घर शिकायत करो ना कि पूरे गाँव में तो बदनामी कर कर रख दई। बड़े, बड़े, बड़े बोलत रहा। ये मुँह बंद, ऐसे तुम दोनों तुम बोल, ऐसे मुँह बंद करो रे, बिल्कुल तुम, ठीक है? अब नहीं बोलो। जहाँ देखो, जहाँ बदनामी, जहाँ देखो, बड़े, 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 बड़े। अगले आदमी को सुनो करो, कछु का कह रहा वो। परेशान हो गए आदमी से हम तो। बस गए बिल्कुल, कैसे आज रात भर में ऐसे मुँह बंद करके। अरे गए हम तो इनसे। ऐसे मुँह बंद करो रज्जी बिल्कुल। खड़े गए, बताओ, भी रिश्तेदार लला कहानो कहा जी हैंगे कि देखो भी देवराज हैंगे, बड़े, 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 बड़े बोलते ही रात परमेश्वर रात दिन कहो कि सुनते ही नहीं है जा। जहाँ जा, जहाँ बड़े, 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 बस नॉन स्टॉप चलता बिल्कुल। रोटी खा ली आराम से और जो मुँह बिल्कुल बंद रखने बिल्कुल है। हट गए हम तो इसे बिल्कुल है। राम राम पहुँचे, जय राम जी पहुँचे, जय बुंदेलखंड पहुँचे। तो भैया कैसो लगो जो वीडियो, ये वीडियो को टाइटल है तो भैया गपोड़ी चंद है। तो भैया कैसो लगो, काहे ऐसे ऐसे बहुत से आदमी होत हैं कि अपनी अपनी बातें बना बना दूसरा ना बोलवे को मौका लो नहीं देते। तो भैया कैसो लगो वीडियो जो जरूर बताइयो। तो जे हैं अपने शिवराज राजपूत भैया, अच्छी अच्छी कॉमेडी आ रही है, अब इन्हीं के संग काम कर रहे हैं। तो भैया इनको चैनल है शिवराज राजपूत की कॉमेडी, तो भैया एक बार जरूर देखो। और भैया इनको लोकगीत चैनल है शिवराज स्टूडियो 25, तो भैया एक बार जरूर देखो। और भैया अगर आपका लोकगीत पार्टी की कहूँ जरूरत पड़े तो आपका हमारा नंबर है 9174531360। ई नंबर पे आपका फोन लगा देने, सो आपका लोकगीत पार्टी, भजन कीर्तन, दस्टोन में, शादी विवाह में, नवरात्रि में, सब जगह, सबके लाने आप बुला सकत हो। और भैया हमारो चैनल है शिवराज स्टूडियो 25, ई चैनल पे हमारे लोकगीत मिलें और शिवराज राजपूत की कॉमेडी, ई चैनल पे आपके लाने बढ़िया बढ़िया कॉमेडी मिले। तो भैया चैनल के लाने सब्सक्राइब करो, हमारी वीडियो कैसे लगे तो कमेंट करके हमें बताओ। और भैया वीडियो के लाने लाइक करो, शेयर करो और ज़्यादा से ज़्यादा आगे बढ़ाओ। और जे हमारे भैया हैं और भैया जे अपने सहदेव 4K channel. हाँ भैया, इनको अच्छी अच्छी कॉमेडी ले आ रहे हैं, सहदेव 4K नाम से इनको चैनल है, तो भैया जरूर सब्सक्राइब करो। और भैया ये हैं अपने संदीप भैया, तो संदीप भैया, और जे हैं भैया अपने संदीप भैया, तो अपने चैनल को नाम भाई बता दो। संदीप फॉर you. Sandeep channel को नाम है संदीप फॉर you. Upon technical भाई वीडियो बनाते हैं। हाँ तो भैया आप जाओ, देखो और ऐसा कमेंट करो और सब्सक्राइब करो। हाँ तो भैया यूट्यूब से जुड़ी कौन भी जानकारी चाहना तो भैया इनको चैनल है संदीप फॉर you के नाम से, तो भैया एक बार जरूर देखो। तो भैया, अपनो चैनल भैया बुंदेली छैला। बिल्कुल, बिल्कुल भैया, सब चैनल के लाने आप चैनल देखो, जाओ, कमेंट, लाइक, सब्सक्राइब करो, शेयर भी करो। जय बुंदेलखंड, जय भारत।